जी नाज़रीन, असां गोलीमार जे इलाइक़े में मौजूदु आहियूं, जिथे नौजवान ग्रेजुएट जेको आहे शागिर्द ऐं जेको शौक़त भयो, जंहिंजो जहिड़ो ख़तमु थी वियो आहे और जेको 40 ॾींहं खां वधीक अरसो जेको आहे बिस्तरे जी जेको आहे खट ते पियो आहे। अचो त हिन सां ॻाल्हियूं कयूं, हिन जो केतिरो ख़र्चु अचे थो, हिन जो मुतालबो छा आहे। बाबा, मां अपील कयां थो सिंध गवर्नमेंट खां, CM सिंध, प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान खां, मुंहिंजो लीवर फेल थी चुको आहे। मुंहिंजे ऑपरेशन ते 22 खां 25 लख रुपया ख़र्चु अचे थो। पैसनि जी वजह जे करे मां पियो आहियां। मुंहिंजी हेल्प करे मुंहिंजी ज़िंदगी बचाई वञे, मूंखे साथ ॾिनो वञे, मदद जी ज़रूरत आहे, मुंहिंजी हेल्प कई वञे। कहिड़ो वज़ीर आज़म को मुताल कंदो? बिलावल भुट्टे को। मां बिलावल भुट्टे साहब खां मुतालबो कयां थो। वी वांट लाइफ, आई एम यंग मैन। और प्राइम मिनिस्टर पाकिस्तान से अपील कयां थो तो खुदारा जेको ख़र्चु अचे थो उहो डोनेट करे मूं मिस्किन जी ज़िंदगी बचाई वञे, ताकी मां पंहिंजी ऑपरेशन करायां या मुंहिंजी ऑपरेशन कराई वञे। डोनर जेरे ॾियणारो मूंखे पंहिंजो आहे। सिर्फ़ु मूंसां पैसनि जी मदद कई वञे, 25 लख रुपए जी अरेंज कई वञे, ताकी मुंहिंजी ज़िंदगी बची पवे। मां निहायत शुक्रगुज़ार रहंदुसि। केतिरा ॿार आहिनि? मुंहिंजा 3 ॿार नी, हिकु 3 साल जो, हिकु 5 साल जो, हिकु 11 साल जो। उन्हनि जो अकेलो मां ई वारिस आहियां। मूंखां सवाइ उन्हनि जो ॿियो केरु न आहे। उन्हनि ते रहम करे, मुंहिंजी ज़िंदगी ते एहसासु करे, मुंहिंजी ज़िंदगी बचाई वञे। ठीकु आहे। कहिड़ो मुतालबो कंदो? पुटु तव्हां अबे बीमार आहे। सर, बिलावल भुट्टे खां अपील कयूं था ऐं वज़ीर आज़म खां कयूं था त मुंहिंजो असांजो अबू बची वञे। ऐं असां वॾो ख़र्चु अचे थो, 25-20 लख रुपया ख़र्चु अचे थो। इन में असांजी मदद कई वञे। असां ग़रीब आहियूं, मिसकिन आहियूं, इन में असांजी मदद कई वञे। तव्हां जेको आहे मरीज़ शौक़त भाई जो ॻाल्हियूं ॿुधियूं, हुनजी ॿुधाए चए थो त लिम्स ख़ैरपुर में जेको आहे 40 खां 50 लख रुपया जेको ख़र्चो अचे थो। हिननि वज़ीर आज़म इमरान ख़ान, बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह खां अपील कंदे मुतालबो कयो आहे त मुंहिंजा 3 नंढड़ा बच्चा आहिनि, मुंहिंजी ज़िंदगी बचाई वञे। ऐं जेको आहे मुंहिंजे मथां जेको आहे सरकारी जेको आहे ख़र्चु करे इलाजु, सरकारी ख़र्च ते इलाजु कराए मुंहिंजी ज़िंदगी बचाई वञे। जीअं मुंहिंजा नंढड़ा बच्चा आहिनि, जेको आहे उनखे मां का जेको आहे ज़िंदगी में का अहिड़ी शइ ॾेई सघां, जेको आहे त हिननि इहो ई मुतालबो कयो आहे त वार करे मुंहिंजी ज़िंदगी बचाई वञे। नज़ीर मिराणी, सोच TV, कंदकोट। सब्सक्राइब कयो हमारे पंहिंजे चैनल सोच TV के ऐं बेल आइकन के दबाइण कॾहिं भी न विसारींदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच TV को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। Don't forget to subscribe our channel Soch TV and press the bell icon.